बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आऊं जॾहिं जी हिते रोशनी पब्लिकेशन जे हिन ख़ूबसूरत एटमॉस्फेयर में मौजूदु आहियां त मूंसां गॾु मुंहिंजी नई मुरतिब कयल एंथोलॉजी जंहिंजो नालो आहे रशीदा हिजाब, सरापा हिजाब। सिंधी अफ़सानवी अदब में 20वीं सदीअ जे अध खां पोइ टिनि अहम कहाणीकार मर्दनि जी जेका टिमूर्ती ज़ाहिर थी, उन्हनि में अयाज़ क़ादरी साहबु, ग़ुलाम रब्बानी आगरो साहबु ऐं शेख हफ़ीज़, ही जदीद सिंधी अफ़साने खे मशहूरु करणु, उन जी अहमियत खे वधाइण वारा टे बुनियादी अफ़साना निगार, जिन खे ट्रेंड सेटर अफ़साना निगार चई सघिजे थो। अहिड़ी तरह सां उन्हनि जे पैरेलल 60 जे ॾहाके में सिंधी ख़वातीन जी हिकिड़ी टिमूर्ती ज़ाहिर थी, जंहिंमें अहम नालो ख़ातून अव्वल रशीदा हिजाब, उन सां गॾु महताब महबूब ऐं टियों अहम तरीन नालो आहे रशीदा हिजाब जो। मूंखे फ़ख्रु आहे त रोशनी पब्लिकेशन मुंहिंजे हिन सहेड़ खे इंतिहाई शानदार शानाइते नमूने में पधिरो करण जो आज़म कयो आहे ऐं तमामु जल्द ही किताब अवां सभिनी जे हथनि में हूंदो। रशीदा हिजाब इंतिहाई पढ़ियल लिखियल स्कॉलर ख़ातून आहे, जंहिं 60 जे ॾहाके में नई ज़िंदगी सुहिणी ऐं ॿियनि अॻिते क़दम ऐं ॿियनि रिसालनि में अफ़साना निगारीअ सां पंहिंजी इब्तिदा कई ऐं हुन साइंस सब्जेक्ट खे पंहिंजे लाइ चूज़ कयो। बॉटनी, ज़ूलॉजी, ही सभु हुन जी स्टडीअ जा मर्कज़ हुया। रशीदा हिजाब जे अफ़साननि जा मौज़ू रूरल जे बदिरां अर्बनाइज़्ड आहिनि, माना जेका शहरी ज़िंदगी आहे उन खे हुन डिपिक्ट कयो आहे। हू बुनियादी तरह सां शिकारपुर सां हुन जो ताल्लुक़ु हुयो ऐं पोइ हुन जो सॼो अकेडमिक पीरियड या त परॾेह में गुज़रियो आहे या हैदराबाद में गुज़रियो आहे। हुन लेक्चरशिप अख़्तियार कई, उनखां पोइ प्रोफेसर थी ऐं उनखां पोइ हुन जी PhD जे मरहले में हू अकेडमिक लिहाज़ खां हिकिड़े कॉलेज में प्रिंसिपल थी। जी हा, गवर्नमेंट ज़ुबैदा गर्ल्स कॉलेज जी हू प्रिंसिपल हुई ऐं डायरेक्टर कॉलेजिस हुई। ही त सभु हुन जा वॾा मनसब आहिनि। हू सोसाइटी जी इंतिहाई अहम फ़आल ख़ातून हुई, जंहिं इंस्पायर कयो हुयो असांजे हमअसर लेखकाउनि खे, पंहिंजे जूनियर्स खे। ज़रूरत इन ॻाल्हि जी हुई त जॾहिं ॿिनि अफ़साना निगार जेके बुनियादी ख़वातीन आहिनि, उन्हनि जो त इल्मी अदब जे हवाले सां कमु पधिरो थी चुको। अदी महताब जा केतिरा ई अफ़साननि जा मजमूआ, नॉवल, सफ़रनामा शाया थिया। असांजी सुमैरा ज़रीन साहिबा जो केतिरा किताब शाया थिया, पर न थी सघियो किताब शाया त पोइ रशीदा हिजाब साहिबा जो। इन करे जो हू ख़ुदि पाण बि एॾी त पंहिंजी अकेडमिक मसरूफ़ियात में रही ऐं जॾहिं रिटायर थी त इतफ़ाक़ सां हुनखे गले जी हिकिड़ी अहिड़ी तकलीफ़ थी, जंहिंमें हुनखे कैनेडा इलाज लाइ वञिणो पियो, जिते हू हाणे 2019 में हुनजी वफ़ात थी आहे फेबरवरी महीने में। मूंखे हिकिड़ो ख़्वाबु आयो त आऊं अदी रशीदा हिजाब जे बारे में कमु कयां, छो त मुंहिंजी वॾी भेण जो नालो बि रशीदा आहे ऐं इन निस्बत सां मूं हुनखां इजाज़त बि वठी त अदी रशीदा आऊं तव्हांजो कमु कयां, त हुन चयो त बाबा मुंहिंजे लाइ पाण इहो फ़ख्रु थींदो त तूं मुंहिंजे लाइ कमु कर। मूं रशीदा हिजाब जा लाइफ लॉन्ग इंटरव्यूज़ गॾु कया, उन जा लिखियल मक़ाला मज़मून गॾु कया, उन जे बारे में सिंधी ॿोलीअ जे हिक खां हिकु वॾे लेखक जेको मज़मून लिखियो आहे या उन सां गुफ़्तगू कई आहे उहो गॾु कयो। प्लस सिंध जे जेके बि रिसाला आहिनि उन्हनि मां हिकु हिकु करे मारवी रिसालो, नई ज़िंदगी रिसालो, रूह रिहाण रिसालो, सुहिणी रिसालो, मतिलबु त जिते जिते बि हुनजी तहरीर मूंखे नज़र आई आहे उहा मूं गॾु कई आहे, जेका हिन किताब में मौजूदु आहे। ऐं सम्झां थो त हीउ हिकिड़ो माइल स्टोन आहे। हीउ किताबु जेको पहिरियों किताबु आहे रशीदा हिजाब जी कलेक्शन आहे ऐं मुस्तक़बिल जा जेके PhD कंदड़ हिन ते कंदा, जेके हिन जे बारे में MPhil जो कमु कंदा या रशीदा हिजाब जे फ़न ऐं शख़्सियत लिखंदा, त उन्हनि जे लाइ बुनियादी माख़ज़ जेकॾहिं को शइ हूंदो त इहो ई किताबु हूंदो, जंहिंजो नालो आहे हिजाब, सरापा हिजाब। हीउ नालो मूं छो हिन किताब जो रखियो आहे त छाकाणि त हुन ज़िंदगीअ में न हमेशह बैक ते रही कमु कयो। हू कॾहिं फ्रंट ते कान ईंदी हुई। हू पंहिंजो पाण खे शोशा में हुन कॾहिं बि मसरूफ़ कोन रखियो। इन करे हुन सां जॾहिं ज़िंदगी जी हिकिड़ी बहितरीनु शाम थी हुई त उन मौक़े ते शेख अयाज़ साहब जिन सदारत फरमाई ऐं शेख साहब जिन जेको उन में एक्सटम्पोर ॻाल्हायो हो, उन मौक़े ते
उते हुननि चयो त हीअ हिजाब, हिन जो तख़ल्लुस हिजाब आहे, त हीअ सरापा हिजाब आहे। सो गोया कि इहो एॾो ख़ूबसूरत उनवान हो जेको मूं हिन किताब जो रखियो आहे। हीअ रोशनी पब्लिकेशन जो किताबु आहे ऐं सिंध यूनिवर्सिटी जे सिंधी शोबनि, पंहिंजे जेके शाह लतीफ़ यूनिवर्सिटी आहे या सिंधी शोबे जा जेके शागिर्द आहिनि उहे कराची यूनिवर्सिटीअ जा हुजनि, सिंध यूनिवर्सिटीअ जा हुजनि, असांजे शाह लतीफ़ यूनिवर्सिटीअ जा हुजनि या कॉलेजिस में जिते जिते बि अफ़सानो पढ़ायो थो वञे, ऐं उन्हनि सभिनी खे दावत थो ॾियां त हीअ किताबु हू पहिरीं फ़ुर्सत में न फ़क़ति पंहिंजे शेल्फ लाइ वठनि पर हिन जी स्टडी कनि ऐं हिननि खे तसवुरु ईंदो त जदीद सिंधी अफ़साने में जिते मिर्ज़ा नादिर बेग, अमरलाल हिंगोराणी, हसनंद ममतूराय, जमाल अबड़ो ऐं उनखां पोइ ग़ुलाम रब्बानी आगरो, असांजो अयाज़ कादरी, शेख हफ़ीज़, ऐं जेकॾहिं ख़वातीन जे हवाले सां असीं ॾिठूं त उन जी टकर में जेके ख़वातीन बीठियूं आहिनि अफ़साना निगार, उन्हनि में सर फ़हिरिस्त इहे ई 3 नाला आहिनि, सुमेरा ज़रीन, महताब महबूब ऐं रशीदा हिजाब।